आंब सकैल पडन पटलो असं सांगा सुटलो तुमच्या बबवण्यास तुटलो तुमच्या बोबण्यास असडतास आंब सकैल पडन पटलो असं सांगा सुटलो तुमच्या बबवण्यास होवे सुटलो असो सांगा सुटलो तुमच्या बोबण्यास तुडवे भाषंत मुस्काक म्हणतात नुरगे आपुरबायचे भुरगे आमची हकलबाई ओवे नुरगे अपूर्बायचे बुरगे आमची वकालबाई तुडवे भाषंत मुस्काक म्हणतात नुरगे आपुरबायचे भुरगे आमची हकलबाई ओवे नुरगे अपूर्बायचे बुरगे आमची वकालबाई वडा केसत उगण केसान मेळी उतून सोदो वकले बापल्यांक तुझ्या केसत उगण केसान मेळी उतून सोदो वकले मवळ्याक तुझ्या मेरेक मारून कोरे गद्या घालूंक सारे राणीपुराचे वारे ओकले जिवाक बरे ओवे करे राणीपुराचे वारे वकले जिवाक बरे रसाच्या बशे बंगार रसो केस मोगासो रस वकले वाड्या घरांसो ओवे केस मोगासो रसू ओकले वाड्या घरांसो रसाच्या बशे बंगार रसो केस मोगासो रस वकले बापल्यांसो ओवे केस मोगासो रसू ओकले बापल्यांसो दनपरांच्या जेवणा दवरला आदान भावाचे सदान तुझ्या काजाराक ओवे आदान भावाचे सदान तुझ्या काजाराक रसाच्या बशे बंगार रसो केस मोगासो रस वकले दैजी भावा बहिण्यांसो ओवे केस मोगासो रसू ओकले दायजी बाबा बहिण्यांसो रसाच्या बशे बंगार रसो केस मोगासो रस कुटुंबांतल्या भावा बहिण्यांसो ओवे केस मोगासो रसू कुटुंबाच्या दैवा बहिण्यांसो भितर गल्ली मांद्री बैर वडी नका काजार झाले म्हणून वांकडे पळय नाका ओवे ओडी नाका काजार झाले म्हणून कुटुंबाक सांडी नाका भितर गल्ली मांद्री बैर वडी नका काजार झाले म्हणून वांकडे पळय नाका ओवे ओडी नाका काजार झाले म्हणून वांकडे पोळे नाका सकाळी ओटन तोंड दो सरी राणीपुरासो विगार तुमचे रस्पेर करी ओवे जरी राणीपुरासो विगार फाल्यां रेस्पेर करी सकाळी ओटन तोंड दो सरी राणीपुरासो विगार तुमचे रस्पेर करी ओवे जरी राणीपुरासो विगार तुमचे रेस्पेर करी समेस्तनी रोज पश्चाक आम्ही मुखार आपयतो दयेकर न तुम्ही मुखार येवचाक विनंती करता रोज ಹಚ್ಚುವವರು ದಯಮಾಡಿ ಮುಂದೆ ಬರಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ यावी माटवंत शिरो तिगी पान पहिलो दिया मान वड्याच्या गुरकारनीक ओवे पान पहिलो दिया मान वड्याच्या गुरकारनीक यावी माटवंत शिरो तिगी पान पहिलो दिया मान वड्याच्या गुरकारनीक ओवे पान पहिलो दिया मान वड्याच्या गुरकारनीक रसाच्या बशे बंगार रसो केस मोगासो रस वकले आजी येसो ओवे केस मोगासो रसू ओकले आजी आजी रस पसता मनान किते चिंता बरेपण मागता तुझ्या काजाराक ओवे चिंता बरे पोन मागता तुझ्या रसराक कोडयाळच्या पेंडेन सुकोंग घालां जिरे सकडायला बिरे वकले कुटाम तुझे ओवे जिरे सकडायला बिरे कुटुंब तुझे कोडयाळच्या पेंडेन सुकोंग घालां जिरे सकडायला बिरे वकले दुबाय तावन
ओवे चिरे सकळैला बिरे ओकले दुबाई तावन हातांतलो तुवालो सकयल गळय नाका अवयसो मोग केदेस विसरा नाका ओवे गळे नाका आवयसो मोगू कधीच विसरा नाका घरा मुकल्या अंगणान सुकात गला मिरी आता रसू पुस्तात ओकले नवी सैरी ओवे मिरी आता रोस बसता तोकले नवे सैरी मैसूरच्या जुवांत आसा सिंव आणि लगाना हिव आमच्या होकलेक ओवे शिव आणि लगना हिव आमच्या ओकलेक मैसूरच्या जुवांत आसा सिंव आणि लगाना हिव आमच्या होकलेक ओवे शिव आणि लगना येऊ आमच्या वकुले या वर्सा काजार येवच्या वर्सा गुरुवार चेडू भुरगे जाल्यार मोदीचे 50,000 ओवे या वर्सा काजार येवच्या वर्सा गुरुवार चेडू भुरगे जाल्यार मोदीचे 50,000 ओवे गुरुवार चेडो भुरगे जाल्यार मोदीचे 50,000 घरा मुकल्यान अंगणान कुंदापूरच्या गावांत लागल्या ती लाईन दुबाय घरांक मोदीचे पैसे मिळनात आमच्या घरा मोकल्यान उडोवन गेलो सोसो उतरा फुडे हसो आमच्या ओकलेक ओवे ससो उतरा पुढे असो आमच्या वकुले आमच्या घरा मोकल्यान उडोवन गेलो सोसो उतरा फुडे हसो आमच्या ओकलेक ओवे ससो उतरा पुढे असो आमच्या वकुले घरा मुकल्या अंगणान सुकात गाला मिरी आता रसू पुस्तात थोकले नवी सैरी ओवे मेरी आता रोस पुसता तोकले नवे सैर धरणी मारली कोट वळती कैली पोटो पनीर सो गोटो राणीपुरा संगानाका ओवे गुटूर आणि पुरसो घुटू सांगाना धरणी मारली कोट वळती कैली पोटो पनीर सो गोटो राणीपुरा संगानाका ओवे फुटू आणि पुरसो घुटू राणीपुरा सांगाना सकाळी उठून उदाक दिवून पळयचे म्हणटा गुण वकले नणन तुझी सकाळी उठून उदाक दिवून पळयचे म्हणटा गुण वकले नणन तुझी ओवे उनु पगलेजे म्हणटा गुनु ओकले ननन तुझे रस्पेरावे तना वांकडी कोणी उरल्यान जाल्यार अकरे सौकास रोज पुसचाक मुखार येवच्या विनंती हांव करता कोणी उरल्यान जाल्यार विग्गी मुखार या आनी रोज पुसा रस्पेरावे तना वांकडी तिंगडी वाट मिरोण मारीत घंट तुमच्या रस्पेरार ओवे वाट मिरवून मारीत गांठ तुमच्या रेस्पेरा दर्यात डिरुडून येतात लाराम फिल्मांतली स्टारां होकले देडयो तुज्यो ओवे लारा देखून रोज असल्यार देखून हाडा पळोवया देडयो सक्कडी उठा रोज पुसचाक मुखार बसा रोज सागी देखून इल्लो घालच्या विनंती हांव करता देडयो सक्कडी उठा आनी आमच्या होकलेक रोज पुसच्या विनंती हांव करता दाको मोडून दाकासो केलो वायन आयच्यान सोडलान बी चेड्यांक मारची लायन ओवे वैन आयच्यान सोडो लैनवी चड्यांक मारची लैन तांब्याच्या पाणी ताप इलाम पाणी होकल नाथा नान आजू ओंकार पोणी ओवे पाणी नौकाल नाता नान आज ओंकार पोळ तांब्याच्या पाणी ताप इलाम पाणी होकल नाथा नान आजू ओंकार पोणी ओवे पाणी उकाल नाता नान आज ओंकार माडाची कांब बोरी कर्ण ताश्या खातो घेऊन गशिया आमच्या ओकुलेक ओवे गश्या कातो देवन गश्या आमच्या होकुलेक तांब्याच्या पाणी ताप इलाम तांबान होकल नाथा नान आज दबाजान ओवे तंबान या दडी सुकडी आपल्याला नान आज पाटील पाहून जान गोव्या वेच्या वाटे बायलेस पडलो बाशे बायलेस पडलो बाशे वो
कुशे वकाल काजार जाता वरेताच्या कुशे वकाल काजार जाता. देडीसक्कड मुखार वचा रोज स्वतः पळोवया. येस तांबियाच्या बाणी ओदाता पहिला विकी मुखार या. तांबियाच्या बाणी ओदाता पहिला नाव आपयला आमच्या वकलेक नाव आपयला आमच्या वकलेक. सातांदर्यां बायर बायकणेरी चेंपीक सातांदर्यां बायर बायकणेरी चेंपीक मोदे वयलेन तीक आमची वकाल बाये मोदे वयलेन तीक आमची वकाल बाये. वता विकी. नाम चिकला आत देऊन वकला मुखार यांचे आणि वकले आमच्या होकल बाईक उठवून छाक विनंती हांव करता. आईले बरोबर, तारो yes. बरोबर बच्चू. ते मुखार लागले यांचे. चिकला आत देऊन वकला आमच्या अपूर्ण बायन वकले तुवें हात धरून ताका उखलची विनंती करता. होकल बायर स्वतः उठले ताळयो मोगोची नो. येस थँक्यू. आणि वेर्स गेल्या सर्व स्त्रियांचा उपकार दवरता देव बरें करूं म्हणटा. रोस दबाजान जाला आणि बुवा पोरबाच्या संतोषान आता अंक वारपणाचे नाणं नवचाक हकलबाई फुडें सरता.